Mixed by Kriti Kisan। बहुजन के खातिर छोड़ले घर परिवार हो, मिशन वाले के चल दिहले। बहुजन के खातिर छोड़ले घर परिवार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी त साड़ी खाली 5 सिल के लावस सखी, कुल साहू भीम जी के बतिया बतावस सखी। सैया जी त साड़ी खाली 5 सिल के लावस सखी, कुल साहू भीम जी के बतिया बतावस सखी। कहले कि लाखों में रहल कोरियार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी त घरवा भीम चर्चा करावेले, बुद्ध जी के डीजे पे गाना बजावेले। सैया जी त घरवा भीम चर्चा करावेले, बुद्ध जी के डीजे पे गाना बजावेले। करी है महापुरुषन के सपना साकार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। सैया जी हमार हो, मिशन वाले के चल दिहले। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो